बाबा पंडाल में पधारी कि हथिया सवारी के बाबा पंडाल में पधारी। जगत के रचैया जानता दुनिया जहान हो गौरे कृपा से चले घोड़ा धारी बाबा के महिमा महान हो। आसरा लगा के रहिया कबले निहारी आसरा लगा के रहिया कबले कि हथिया सवारी के बाबा पंडाल में पधारी कि हथिया सवारी के बाबा पंडाल में पधारी। आशीर्वाद बाबा आवे न संकट दूजा राजा रवि न गावे बाबा के लाचारी राजा रवि न गावे बाबा के लाचारी कि हथिया सवारी के बाबा पंडाल में पधारी कि हथिया सवारी के बाबा भगोया में पधारी। 17 सितंबर के कैनी पूजा के तैयारी 17 सितंबर के कैनी पूजा के तैयारी कि हथिया सवारी के बाबा पंडाल में पधारी कि हथिया सवारी के बाबा पंडाल में पधारी। रिकॉर्डिंग बाय सूरज सराबी रिकॉर्डिंग स्टूडियो माचनिया चौक।